जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो सुबह के 8 बज गे हवय, है ना, अउ मैं ह आ गे हँव ब्रश व्रश करके, फ्रेश होके। अब मैं ह बनाहूँ नाश्ता पानी। मोला आज खाए के मन हे, का खाए के मन हे, आके पता चल जाही। तो संगवारी हो, मैं चढ़ा दे हँव आलू उबाले बर। एती बर ले आए हँव आटा साने बर, नमक वमक डाल के पानी भी रख लिए हँव। तो संगवारी हो, एती बर मैं ह कढ़ैया चढ़ा दे हँव, तेल भी डाल दे हँव, गरम होथे पूरी बर। अउ एती रखे बर ले आए हँव, एमा बनाहूँ सब्जी, चना आलू के मसाला वाले। एती चना आलू ला दे हँव, दीदी एती चपकत जाथे। तो संगवारी हो, एती मैं तक पूरी निकल गए अउ एती बर मसाला भुजाथे सब्जी के। तो संगवारी हो, पूरी कंप्लीट हो गई, तैयार है अउ एती बर सब्जी भी बन गई। तो ऐसे ही तो पानी बन गई है। चम्मच ले जाओ, ये लो, ये चम्मच से खेलो। तो संगवारी हो, हमन के अभी नाश्ता पानी हो गए, एती बर सब रखाए हे अभी। हलवा अउ सब्जी रखाए, पूरी अंदर रख देन। तोहर मामा बस बचे, हमन सब झन खा लियन। पापा चल दिस स्कूल। अउ चिंटू क्या कर रहा है भाई? इधर आ, क्या रखा? इधर आ, बता, इधर आ ना। तो उतना दूर से दिखता ही नहीं है, पास आएगा तब दिखेगा। कल क्या कीड़ा आया था चिंटू, बताओ। मेनमेनहा कीड़ा आया था, जो बहुत टाइम से मेनमेना रहा था, है ना? बता, बोलो, बोलो। बोल ना। ये तो बैड बच्चे हैं, नहीं बोलेगा। एती बर भी खाए पिए हन, सब बर्तन मन रखा है, अब समेटबो। उठ, उठ, उठ। ये दादा, ये अस्पताल के। चलो फिर बाद में मिलथन आप। संगवारी हो, खा पी डरेन, त एती बर जो बच गए हे हलवा अउ सब्जी, मतलब सब ल मैं मन म रिता देथन। तो संगवारी, अभी शाम के टाइम हो गए हवय अउ मैं ह बैठे, अभी आज लेट से उठे हँव, 5:30 बज गे रिहिस मोर ख्याल से, 5:30 बज गे रिहिस ना, त मैं उठे हँव सो के। अउ एती बर कपड़ा उपड़ा घरिया के रखे हवँ अउ बाकी जो साड़ी वगैरह रहिस हे, ओमन ला अलमारी में डाल दिए हवँ। अउ लाइट चालू कर देथँव। चलो, अउ फिर ओकर बाद फिर खाना पीना की तैयारी भी करहूँ। तो पहले कपड़ा मन ला मैं रख दँव कमरा अंदर, ओकर बाद फिर आप मन से मिलथँव। एती बर सब बर्तन मन रखाए हे संगवारी हो, तेहू मन ला मैं जमा लेथँव। अभी तो फिलहाल दाल बनाहूँ तो ओकर जरूरत पड़ही, जो बड़े बड़े बर्तन हे, ओमन ला एमा रख देथँव। अब ये मन ला सब ला एमा जमा देथँव, खाली हो गए मेरा। तो फोन ले मैं रख दिया खिड़की में। अब बर्तन ला मैं जमा देथँव। ये है ना, सुबह नाश्ता वाले बर्तन इतना था, अउ जो खाना वाना खाए था, खाना वाना खाए ना, बर्तन अलग है, वो रखा है मेरे अभी मांज होके। ओहू लाहूँ अभी, फिर हो जाऊँ। तो संगवारी हो, एती बर झउहा खाली हो गे। झउहा में जत्ता बर्तन हे, सत्ता लगा दिए, अउ बाहर में बर्तन हे, ओला लाके लगाए बर पड़ही। तो पहले मैं दाल चढ़ा दूँ। कुकर। ए बर ना, हमर यहाँ ना मिक्स दाल करवा के लाए पापा हे, सब प्रकार के पूरा मिक्स दाल हे, एक दिन बना रहे, मस्त लगत, टेस्टी। चलो तो फिर मैं दाल ला चढ़ा देथंव धो धा के, ओकर बाद फिर आप मन से मिलथंव। संगवारी हो, एती बर दाल ला चढ़ा दिए हंव मैं हा, अउ अभी ले आथंव बर्तन ला, जो बाहर में रखाए हे ओमन ला। अच्छा। तो चलो, वो बर्तन जमा लेथन, ओकर बाद फिर आप मन से मिलथन। लो ना, ले ना। करे डांस, डांस करेगा करके चालू की हूँ लेकर। संगवारी, अभी सुबह के टाइम हो गए हे अउ एती बर हमर नाश्ता पानी आ गया है, समोसा चाट। तो हर मामा लेके आइसे, मैं एक डिब्बा के मैं अउ अम्मा खाए हन, अभी खात हे अम्मा, अउ ती दीदी अउ चिंटू एक डिब्बा के खावत हे। आज हमन के यही नाश्ता है। एक ठन हड़िया म दू प्रकार के बने हे। एक ठन म निर्मल खीर बने हे, तो मामी बताइस, अभी सुने हे ना समझिया। अउ एक ठन म खट्टा महीरी। तो ओमन का खात हे तेला सुनिहा, मैं का खात हूँ तेला सुनिहा ना, मैं बतात हूँ। मोर म हे समोसा, अउ एदे सूखा बटर। वइसने का? सबके वही छे। तो चलो फिर खा लेथन, ओकर बाद फिर मिलबो। ओती बर सब्जी चढ़ा दिए हन, प्याज भाजी। तो संगवारी हो, नाश्ता पानी हो गए। एती बर दीदी चढ़ा दी पापा बर खिचड़ी। अब मैं नमक डाल दिए हव, थोड़ा पकन देथव अच्छा से। एती बर चूरा हे भाजी, एमा टमाटर, मिर्ची अउ दाल अउ थोड़ा सा ना मैं हल्दी डाल दिए हव। ओकर बाद फिर जब वो पानी ना थोड़ा वो हो जाही ना, पक जाही, तब नमक डालहूँ। पकन देथन। खिचड़ी पक जाही ना, ओकर बाद फिर भात चढ़ाहूँ। तो संगवारी हो, एती बर मैं अउ चिंटू एती पानी रख लिए हन दे। अउ मैं अउ चिंटू जाथन, कहाँ जाथन? हमन ह अपन साग भाजी म पानी डाले, है ना? हाँ तो बोल तो। ओ नो, ओ नो चिंटू, भाजी को तो पूरा कोई खा दिया है, मतलब कोई बंदर ही खाया होगा। ये देख तो संगवारी हो, ये देख कतका सुंदर चढ़ गिस हे भाजी ह, पूरा बेंदरा मन खा दिस हे उरट उरट के। कांदा भाजी इतना मेहनत से लगा के ना हो ना, अब बेंदरा नहीं बचात हे। का बताए, इतना देखा झुंझ झटाका में, फिर भी ओकर आँखी बर जाथे। खा दिया बेटा, ये दे मंकी ने सारा भाजी को। उठा बाल्टी को। एती बर दे मीठा नीम पत्ती, कुंदरू, कुंदरू। रख देना यहीं पे तो। कुंदरू के नार हे, नाली साफ करे तो मस्त दिखे। कहाँ जा रहा है उधर? नाली को देखने।